हे मउहा हा झरी झरी जाए वो, मउहा हा झरी झरी जाए ना, मोर संग मिले ला जरूरे आबे, मउहा बिने ला जरूरे आबे, मउहा बिने ला जरूरे आबे वो, मोर संग मिले ला जरूरे आबे। दिन हर बुड़ी बुड़ी जाए वो, दिन हर बुड़ी बुड़ी जाए ना, मोर संग मिले ला जरूरे आबे, मोर संग मिले ला जरूरे आबे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कला जगत से जुड़े कलाकार मन से आप मन ला मिलवात रहिथों, गोठ बात करत रहिथों ओकर मन से, और ओकर बारे में हमन बहुत कुछ जानथन, ओकर मन से गोठ बात करथन। कला के क्षेत्र में आप मन ला बिल्कुल बहुत कुछ जाने बर मिलथे। तो संगवारी हो, आज मैं हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे कलाकार के पास आ हूँ जो काफ़ी फेमस है अपन जो ये क्षेत्र में और हमर छत्तीसगढ़ में काफ़ी एकर जो है, जो गाना है, काफ़ी प्रसिद्ध है। दनादन स्टार रज्जू मनचला हमर बीच में हेबे, अउ ओकर संग हमर गोठ बात करबो। तो सबले पहले तो आप मन के मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत है सर। स्वागत है, नमस्कार। तो आप मन के ये जो गायकी के जो सफ़र है, एमे आप मन के जो है रुचि कैसे टाइप के होइस और एकर शुरुआत कैसे टाइप के होइस, हमर दर्शक मन से आप मन बताओ। अब एकर शुरुआत ह होइस मोर से, गांव में एक ठो छोटे से टीम खुले रहिस हे, तो उखर मन के रियाज चले, तो मैं जात रहेंव डेली उखर मेरन। जाए के बाद में देखंव उखर संगीत ल ना, मन एकदम भरे भरे कस लगे, भरे भरे कस लगे। महूँ सीख जतेंव का, महूँ सीख जतेंव का, तो घुंघरू उंघरू ल बजाओं इसने। अब धीरे धीरे देखंव गायिका मन आवय, गायक मन आवय, जब गावय त एकदम रुचि बढ़े ल धर लिच मोर। जी। और रुचि बढ़िच ना, अब धीरे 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 इसे करके उखरे संग कार्यक्रम म गेंव, एक दू कार्यक्रम। अब जाए के बाद म पता नहीं माँ सरस्वती का कृपा रहिस हे, अइसने गाए बर महूँ सीखे ल धर लेंव, गुनगुनाए ल धर लेंव। लोग बाग मन कहिथे, वो संगी साथी मन, आवाज़ बढ़िया लगत हे, गा के देखे कर, अइसे कहिके जो गाना वाना दीच उही मन ना। जी। तो उखरे संग गात रहेंव। अब धीरे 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 करके रुचि अइसे बढ़िच, एक ठन हारमोनियम लेंव। अच्छा। अब हारमोनियम लेके ओला अइसने बजाए ल नइ आवय, तभो मसकत रहंव। एक दू आदमी मन आके बताथे कि अइसे बजाए कर बेटा। अब ओमन सिखोइन ना, अब सीख गेंव, रुचि बढ़िच मोर। जी। इंटरेस्ट बढ़ गय। अब अइसे हो गय कि खाना पीना तियागे ल पड़ गय। अच्छा। संगीत ले उठबे नइ करंव मैं। अच्छा, अच्छा। अब धीरे धीरे उखरे संग गेंव, उखरे संग गेंव, धीरे धीरे एक दू ठी गाना गाएंव, पब्लिक बढ़िया चॉइस करिच। अब पब्लिक बढ़िया चॉइस करिच ना, तो उखरे संग म गंडई म जाके एक ठो गाना गाएंव रिकॉर्डिंग में, साथ में उखरे मन के। अब धीरे धीरे उखर मन के पार्टी टूट गय। तो एक झन गायिका रहिस हे, बोलथे मोला कि भैया तहूँ टीम बना लेते, अलवा जलवा चलाबो, इसे करके बोलिच। अब बोलिच तो धीरे धीरे हम टीम बन गए। अब खर्चा करे ल धलेंव, ऑडियो वीडियो रिकॉर्डिंग करेंव, तब दू चार कैसेट तो फेल हो गए, नइ चलिच। ओखर बाद एक ठो गाना इसे टाइप के रहिस हे, आखिरी चांस रहिस उहू ह। जी। अब काबर छोटे आदमी, ओतका ज़्यादा पैसा कौड़ी नइ रहिस मोर मेरन, खेती बाड़ी ल भी देखे ल लगय, घर के मन चिल्लावय अलग कि काम बूता बंद करके जाथच, 1 रुपया मिलना न जुलना। जी। तो मैं सोचेंव कि नहीं, जैसे भी हो जाए, माता रानी बनाही, पूरा जीवन ला मैं समर्पित कर देहूँ ओमा। अब माता रानी के ऐसे कृपा होइच, सुरांजलि में कराएंव रिकॉर्डिंग, अउ केके कंपनी से आ रिहिस ओ गाना ह। जी। तोर एहू दनादन हे, उहू दनादन हे। ये गाना मार्केट में बहुत अच्छा चलिच। अब वही में लेते हैं, धीरे धीरे मार्केट पकड़ा गए, तो पब्लिक के आशीर्वाद रहिस हे सब भैया मन के। जी। तो चारों तरफ ना कार्यक्रम बढ़िया चलत हे, आज भी चलत हे। अउ ओखरे पीछू में सब गाना मन, मया लगे रानी, मनचला बिगड़ गए, मउहा झरी झरी जाए, पंथी गाना, जिनगी ल जीबो गुरु के आधार मा, करमा ददरिया, अब सब प्रकार के गाना मन मार्केट में बढ़िया मस्त चलत हे। अब मोरे पाछू म आजकल मोर लड़का भी आत हे मार्केट में, गाना वाना गाय ल धर ले हे, लेगथों साथ में कार्यक्रम में, रितेश छोटे मंच ला। जी, जी। तो आप ला ये जो कहा जाए तो ये जो गायकी के जो सफर में आप ला कोई सिखाए हे या फिर खुद से अपन से ये सीखे हो आप मन ये गाए बर? नहीं, नहीं, मैं जात रहेंव, देखत रहेंव संग में। तो मैं हा पहली का हे, घरों घर टेप रहे, है ना, तो टेप में जाके सुनंव मैं। अच्छा। के गाना के सा सम कोन मेर मिलथे, गाना कैसे बनथे। अब उही मतलब उखरे सुन सुन के, या कोई जैसे अपन नाच पार्टी खड़ी नाच जात रहिस हे, ओला रात भर देखना, मतलब बहुत ज़्यादा इंटरेस्ट रहिस हे संगीत के पीछे में। जी। और अपन गांव गांव में लोकल नवधा रामायण होथे, ओमा जाके सीखना। अब मैं एक साल नाच में भी गए हूँ। अच्छा। एक साल नाच में भी गए हूँ, ओकर बाद ना एक साल बैंड भी बजाए हूँ, कैसियो। अच्छा। अब यही मतलब सब करे के बाद ना सफल मिलिस हे तो फिर ये लाइन में उतरे हूँ। जी। हाँ। तो आपके ये सबले पहली एल्बम मतलब कौन सा रहिस हे जो आप मार्केट में जैसे ऑडियो वीडियो लाए हो, तो सबले पहली कौन सा रहिस हे? अब एल्बम तो दो चार पाँच ठो अउ रहिस हे, लेकिन मार्केट में लोग बाग जानिस मोला ना, तो यही गाना में जानिस हे, तो रेहू दनादन हे, चारों मुड़ा झमाझम हे। बिल्कुल, दर्शक मन ला दो लाइन आप सुना देते तो बिल्कुल। तोरे रूप दनादन हे, तोरे बाल टनाटन हे, तोरे एहू दनादन हे, तोरे ओहू दनादन हे, तोरे एहू दनादन हे, तोरे ओहू दनादन हे। चेहरा हे टूरी के कमाल, पारा बस्ती म होगे धमाल। चेहरा हे टूरी के कमाल, पारा बस्ती म होगे धमाल। चारों मुड़ा झमाझम हे, तोरे रूप दनादन हे। चारों मुड़ा झमाझम हे, तोरे रूप दनादन हे। हाँ। क्या बात है, वाकई में ये जो गाना वाकई में जब लॉन्च करे तो काफ़ी चले हे, आज भी लोगन मन के जो है जुबान पे ये गाना हा गुनगुनात रहिथे काफ़ी। तो ये जो आप जो ये गाना ला जब आप बनाए हो तो का सोचे रहो कि इतना हिट हो पाही, आपके मन में ऐसे रहिस हे? नहीं सर जी, मैं तो नहीं सोचे रहे हूँ। मैं कोई दूसरा गाना सोचे रहे हूँ। अब एला सबसे लास्ट हम गाए रहे हूँ गाना ला, और यही गाना मोर मार्केट में ला दीस। जी। ये गाना हिट हो जी, सोचे नहीं रहे मैं, लेकिन यही गाना हा हिट होइस हे। अच्छा, तो आपके ये पढ़ाई लिखाई और गृह ग्राम कौन से है? ये गांव तो मोर गोपाल भावना है। जी। ये पिपरिया थाना है, पिपरिया 7 किलोमीटर है। और पढ़ाई वढ़ाई तो मैं बहुत कम करे हूँ। जी। पढ़े लिखे नहीं हूँ, 8वीं पढ़े हूँ। अब बाकी आगे तो नहीं पढ़े हूँ, काबर पहली वइसने टाइप के रहिस हे। जी, जी। तो अभी सब लाइन में उतरे हैं ना। हाँ, अब चारों तरफ हत नहीं बने, कोई भी काम करबे ना। अबे लाइन में उतरे हैं हमन, तो अब यहीच लाइन ला देखे लगथे। बाकी समय जेन है ना, जैसे कार्यक्रम नहीं है, एती ओती, तो थोड़ा बहुत घर के किसानी, काबर गन्ना के किसानी रहिथे गाँव ए तरफ में, है ना? तो बस वो गाँव घर एक किसानी करत रहिथन, बाकी समय नहीं, टाइम तो कार्यक्रम देथन। जी। तो आप ये गायन के अलावा जो है एक्टिंग या फिर गीत भी लिखथो कि नहीं आप मन? नहीं, गाना लिखथों मैं, हाँ। ये तोर एहू दनादन मोरे रचना है। जी। मनचला बिगड़ गए मोरे रचना है, मया लगे रानी मोरे रचना है। ऐसे बहुत सारे गीत मतलब मोर रचना है। और कुछ गाना अपन हमन भाई साहू के भी गीत है। ऐसे एक दूसर के मतलब एक दो ठो गाना है। अब बाकी ना मैं खुद के गीत बना लेता हूँ। जी, जी। तो गायन के अलावा एक्टिंग में भी आप हाथ तो जमा हो कि नहीं? नहीं, अभी तो एक्टिंग उक्टिंग तो नहीं करे हैं। जी, जी। हाँ, बस मंच में गाना वाना बस गाता हूँ। हाँ। ये जो आपके जो कला के क्षेत्र में आ हो, तो आप अपन गुरु कौन ला मानत हो? अब मैं हाँ गुरु तो मानता हूँ, एक रायपुर वाले भैया रहिस हे। जी। शशि रंगारे। अब शुरू में जब टीम खुलिस ना, आइच ओ हा, अउ आके मोला गीत उत भी बताइच। अभी तो ओखर गीत मन ला नहीं गात हूँ, पुराना हो गए, तो गीत उत बताइच, गीत उत भी लिखत रहिस हे, अउ हारमोनियम भी ओला गुरु मानत हूँ। जी। अउ ये लाइन में उतारे के भी मोर गुरु शशि रंगारे रायपुर वाले। हाँ, ओकर बाद कवर्धा जिला के दू चार पाँच छः जेन कार्यक्रम चालू होइस ना, जेन सहयोग करिस हे। मार्केट में आए के बाद बली साहू भी जुड़िस मोर साथ में। जी। वो भी बहुत सहयोग करिस मोर, अउ आज भी करत हे। तो जुर मिल के ना अच्छा से पार्टी ल चलात हन। जी, जी, जनता जनार्दन के आशीर्वाद मिलत हे लगातार आप ला। आपके लोक कला मंच हे सोन चिरैया नाम से। सपना के सोन चिरैया। हाँ, सपना के सोन चिरैया। लगातार आप मन ह गांव-गांव में प्रस्तुति दे बर जाथो, दर्शक मन के बीच में जाथो, कैसे टाइप के अनुभव होथे? दर्शक मन के बीच में जाथन ना, जी। मंच में निकलथों, जब सीटी अउ ताली पड़थे ना, त मन ह अतका गदगद हो जाथे, अतका गदगद हो जाथे। 11 बजे, 11:30 बजे कार्यक्रम चालू करथन, अतका जनता रहिथे, अतका जनता रहिथे, जेन हमर इंतजार म बइठे रहिथे। जी। निकलथन मंच में ना, सीटी अउ ताली ल सुनथन ना, त मन गदगद हो जाथे। आधा घंटा अउ एक्स्ट्रा कार्यक्रम देथन, जी। के जनता खुश रहे। बिल्कुल। काबर उखरे मन के आशीर्वाद हमन ला मिले हे, अउ उखरे द्वारा चलत हन। जेन भाई मन हमर गाना मन ला अच्छा से पसंद करथे। जी। आपके नाम हे रज्जू मनचला, और ये मनचला के पीछे के वो कुछ कहानी होही, हमर दर्शक मन ला बताना चाहो आप मन? सर जी, ये मनचला ह ऐसे टाइप के नाम रखे गइन के संगी साथी मन बैठे, रियाज में बैठन, तो कभी-कभी एक आध ठो बात ऐसे नहीं हो जाथे। कल जुहर बोले रहे ने, कुछ भी बोलबे, हमर बातें नहीं माने भाई। जी। तो हमर गुरुदेव रहिस एक झन, रायपुर वाले भैया शशि रंगारे, वो बोलथे, "ए बताओ भैया, तुहर मन के बात नहीं माने, एखर एक ठन नाम रख देथन।" का नाम रख देथन? एला आज ले सब झन बोलहू रज्जू मनचला। अच्छा। तो अपन मन के काम करथे, एखर नाम धर दो रज्जू मनचला। जी, जी। तो वही दिन ले मोला कथे रज्जू मनचला दनादन स्टार, वही दिन से नाम बने हे। और दर्शक मन भी बिल्कुल आप मन ला जो है रज्जू मनचला के नाम से ही जाने जाथे। हाँ, रज्जू मनचला के नाम से जाने जाथे। आपके एक और अभी ये मोला मया लागे जो एक गीत आए हे, काफ़ी हमन देखथन कि टिकटॉक मन में बहुत सारा वीडियो बन चुके हे, काफ़ी वायरल होए हे ये गाना हा। ये गाना ला अपन आप दो लाइन अगर दर्शक मन से सुना देते तो। हे मोला मया लागे रानी, तैं लगाए काबर बानी। तोर चंदा कस चेहरा बर मया लगे। हे मोला मया लगे रानी, तोर चंदा कस चेहरा बर मया लगे। हे मोला मया लगे रानी, तोर चंदा कस चेहरा बर मया लगे। मया लगे, मया लगे, मया लगे वो, मया लगे, मया लगे, मया लगे। मया लगे, मया लगे, मया लगे वो, मया लगे, मया लगे, मया लगे। हे मोला मया लागे रानी, तोर चंदा कस चेहरा बर मया लगे। वाकई में आपके आवाज़ काफ़ी सुमधुर है। संग आपके यही जो आपके स्वर ला सुने बर जो है लोगन मन वाकई में गांव-गांव में जब आगे प्रोग्राम होथे तो वाकई में तरसत रथे सुने बर आप मन ला। बिल्कुल। धन्यवाद सर जी। और ये जो आपके ये जो गायकी के जो सफर है, एखर बीच में घर परिवार मन के कैसन टाइप के सपोर्ट मिलथे, वो आपके घर परिवार में कौन कौन रथे? घर परिवार में मोला मोर माँ बाप भाई इतना सहयोग दिस हे, इतना सहयोग दिस हे, मैं कहीं भी आऊँ जाऊँ, इसे कोई मना वाले बात नहीं रहे। अब आज के डेट में देखथे मोर परिवार है ना, तो बहुत खुश है, बहुत खुशी मनाथे। जी। काबर भाई भी मोला बहुत संग दे हे, मोर माता भी बहुत संग दे हे, पापा भी बहुत संग दे हे। अब आजकल मोर माँ तो नहीं है, 2 साल हो गए गुजर गए हे, लेकिन बहुत संग दे हे। मोर परिवार में से कोई आपत्ति वाले बात नहीं है, कहाँ जात हस, नहीं जाना है, मतलब बहुत आशीर्वाद रहिस उखर मन के। जी। कि मोर बेटा जात है तो आगे बढ़े, सफल होए, इसे करके। आपके परिवार में आपके बीवी, आपके बच्चा कितना है? दो लड़का है। जी। बस चार होथन हमन, मैं हूँ, बीवी है, दो लड़का है। जी। और पापा है, भाई है, बहू है, तो का हे, अब हमन अलग रहिथन। जी, जी। अपन चारों परिवार, मैं हव, अउ पापा ह भाई संग हे, अउ बाकी ना एक छोटे परिवार हे। जी, जी। कोई लंबा परिवार नहीं हे। जी, जी। बस दू लड़का हे। तो छोटे लड़का तो आजकल मोरे साथ में वो भी है, मतलब आए के शुरू हो गए हैं। आए के शुरू हो गए हे। जी। जाथे कार्यक्रम में, गाना भी गाथे, हारमोनियम बजाथे, आर्गन भी बजा लेथे। आप मन के जो ये प्रोग्राम में जो लोक कला मंच के माध्यम से गांव-गांव में आप जात हो, तो छत्तीसगढ़ के अउ बाहर आप मन प्रोग्राम दे बर गए हो कि नहीं? प्रोग्राम दे बर तो मैं बहुत बाहर गए हूँ, कि ये यूपी गए हूँ, महाराष्ट्र गए हूँ, एमपी गए हूँ, मंडला जिला है, बालाघाट जिला है, लांजी क्षेत्र है, महाराष्ट्र है, नागपुर है, बाकी पूरा छत्तीसगढ़ में ऐसे कोई जगह नहीं बचे जहाँ कार्यक्रम नहीं गए। सब जगह कार्यक्रम होथे, उस सब जगह बहुत आशीर्वाद मिलथे। जहाँ भी जाबे, देखबे पब्लिक ल ना, तो मन गदगद हो जाथे, बहुत बढ़िया आशीर्वाद मिलथे। अभी होली में अभी आपके एक आध ठो नवा गाना आप मन लावत हो कि नहीं? अभी होली में आथे, नया आथे, दो ठो होली आथे। जी। हाँ, पुराना होली तो निकलेच हे। जी, जी। अभी अउ आथे, होली आथे अउ। हमर मोर मितान चैनल देखइया दर्शक मन से आप मन का अपील करना चाहो, का संदेश देना चाहो, जो आपके गीत संगीत ला सुनत आथे, देखत आथे, ओमन ला आप मन के का संदेश है? तो आओ संगवारी हो, हमर मन के गीत ला तो आप मन सुनते रहिथव, सबो गाना सुनथव, कर्मा, ददरिया, सुआ, फाग, लोकगीत हे, छत्तीसगढ़ी हे, अउ तुंहरे मन के मया दुलार हा बहुत बढ़िया हे, आशीर्वाद मिलते रहे, अउ हमर मन के गाना ल अइसने सुनते रहव। तो संगवारी हो, आप मन ह हमर रज्जू मनचला जी से हमन गोठ बात करें, आप मन सुने हो। मैं आशा करत हूँ हमर ये छोटे से गोठ बात आप मन ला अच्छा लगिस होही, अउ अच्छा लगिस होही तो बिल्कुल ये वीडियो ला लाइक करो, शेयर करो, और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला आप मन जरूर सब्सक्राइब करो, और फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला बिल्कुल आप मन ह लाइक करहू। अउ अइसने आगू भी हम हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से जो है मिलवात रहिबो आप मन ला, चाहे नवा कलाकार हो, पुराना कलाकार हो, सबो कलाकार मन ला आप मन ला मैं मिलवाए के बिल्कुल प्रयास करत रहूँ मोर मितान चैनल के माध्यम से। आप मन देखत रहो मोर मितान चैनल। मैं दिलीप कुमार, कैमरामैन टाकेश जंघेल के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।